क़ाल रब्बि इन्नी अऊज़ु बिक अन अस्अलका मा लैसा ली बिही इल्म व इल्ला तग़फ़िरली व तरहमनी अकुन मिनल ख़ासिरीन। रब खां सवाल कई पुट जेला अल्लाह दर को ॾिनीस पुट जी त पचर छॾे करे पर अल्लाह रब्बुल आलमीन यादो छा पियो करे ओ मुंहिंजा अल्लाह मां इन तुंहिंजी कावड़ खां मां अल्लाह तुंहिंजी नाराज़गी खां मुंहिंजा अल्लाह मां पनाह तलब कयां थो वो मुंहिंजा पालींदड़ अल्लाह जेकॾहिं मूंखे माफ़ न कई मूं ते रहम न कई मूं ते बाझ न कई त मुंहिंजा अल्लाह मां त नुक़सान वार मां थींदुसि। अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुह व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अमालिना। मन यहदिहिल्लाहु फला मुज़िल्ल लहु व मन युज़्लिलहु फला हादिय लहु व अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अम्मा बअद फ़इन्न खैरल हदीस किताबुल्लाह व खैरल हदी हदी मुहम्मदिन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम व शर्रल उमूरि मुहदसातुहा व कुल्लु मुहदसतिन बिदअह व कुल्लु बिदअतिन ज़लालह व कुल्लु ज़लालतिन फिन्नार। अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ुल या इबादियल्लज़ीना अस्रफ़ू अला अनफ़ुसिहिम ला तक़नतू मिर रहमतिल्लाह इन्नल्लाह यग़फ़िरुज़्ज़ुनूब जमीआ इन्नहु हुवल गफ़ूरुर रहीम। व अनीबू इला रब्बिकुम व अस्लिमू लहू मिन क़ब्लि अन यातियकुमुल अज़ाब सुम्मा ला तुनसरून। वत्तबिऊ अहसन मा उन्ज़िल इलैकुम मिर रब्बिकुम मिन क़ब्लि अन यातियकुमुल अज़ाब बग़्ततन व अंतुम ला तशऊरून। रब्बि शरह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। रब्बि ज़िदनी इल्मा
तमाम तारीफ़ूं अल्लाह रब्बुल आलमीन जी ज़ात जिला अणगणा दुरूद व सलाम इमामुल अंबिया ख़ातमुन नबिय्यीन मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी ज़ात गिरामी जे मथा अल्लाह जे क़ुरान मजीद जे अंदर सब खां वधीक अल्लाह जे बाननि जे लाइ हीअ ख़ुशख़बरी वारी आयत आहे जंहिंजे लाइ प्यारे पैगम्बर अलैहिस्सलातु वस्सलाम जिन फरमायो त मूं ते अल्लाह जो कलाम जेतिरो बि नाज़िल थियो हिन आयत जे लहण ते जेतिरी मूंखे ख़ुशी थी इन खां पहिरियां मूंखे कॾहिं बि एतिरी ख़ुशी कोन थी। जेकॾहिं दुनिया जा ख़ज़ाना मिली वञनि पर उन खां वधीक मूंखे हिन आयत जे लहण ते ख़ुशी थी। छो त अल्लाह तबारक ताला गुनाहगारनि जे लाइ हिन आयत जे अंदरि अल्लाह साईं ख़ुशख़बरी ॾिनी आहे ऐं प्यारे पैगम्बर अलैहिस्सलातु वस्सलाम जिन खे पंहिंजी उम्मत जो जेतिरे क़दुरु फ़िक्र जंहिं वक़्तु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फ़र्ज़ंद इब्राहीम जी वफ़ात थी त नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन एतिरे क़दुरु ग़मज़दा जो अखियुनि मां ज़ारो क़तार ॻोढ़ा वहनि पिया ऐं आशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह ताला अन्हा नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जो फ़िक्र ॾिसी करे नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन खे फरमायूं त अल्लाह जा रसूल अव्हां खे रब्बुल आलमीन हिकिड़ी दुआ ॾिनी आहे तव्हां पंहिंजे अल्लाह रब्बुल आलमीन खां उहा दुआ घुरो जंहिंजो रब अव्हां खे इख़्तियार ॾिनो आहे। हर पैगम्बर खे अल्लाह हिकिड़ी दुआ दुनिया में ॾिनी जेका बि उन घुरी अल्लाह उहा क़बूल कई। तव्हां रब्बुल आलमीन खां दुआ घुरो त अल्लाह तबारक ताला इब्राहीम तव्हांजे फ़र्ज़ंद पंहिंजे बच्चे खे अल्लाह ज़िंदा करे। पाण फरमायूं त आशा उहा दुआ मूं पंहिंजी उम्मत जे लाइ रखी आहे जेका आऊं महशर जे मैदान जे अंदरि पंहिंजी उम्मत जे लाइ अल्लाह तबारक ताला खां दुआ कंदुसि। हाणे तव्हां अंदाज़ो लॻायो त नबी अलैहिस्सलातु वस्सलाम खे एतिरे क़दुरु ॾुख पाण सलाह ग़मज़दा अल्लाह रब्बुल आलमीन उन दुआ जो इख़्तियार बि ॾिनी पर तंहिंजे बावजूद बि नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाए त इहा दुआ मूं पंहिंजी उम्मत जे लाइ रखी आहे। ॿुधायो त नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन खे असां सां केतिरे क़दुरु क़ुर्ब आहे। छाजे करे त अल्लाह तबारक ताला प्यारे पैगम्बर अलैहिस्सलातु वस्सलाम खे जेको एज़ाद हिकिड़ो लक़ब ॾिनी त रहमतुल आलमीन यानी पूरे आलम जे लाइ रहमत जेको दुश्मननि जे लाइ दुआऊं करण वारो ॾींहं जो हुननि ते महिनत करे तबलीग करे उहे अज़ियतूं ऐं तकलीफ़ हुजनि ऐं राति जो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह रब्बुल आलमीन जे ॾाढो सजदा ऐं रुकू करे उन जे लाइ दुआऊं करे। जंहिं वक़्तु आशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह ताला अन्हा उहद जा ज़ख़्म प्यारे पैगम्बर अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जा साफ़ करे रही ऐं उन ज़ख़्मनि जी केतिरे क़दुरु गहराई केतिरे क़दुरु शदीद तकलीफ़ हुई। नेज़े जूं शदीद मेखूं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे मथे मुबारक जे अंदरि एतिरे क़दुरु गहरियूं हुयूं जो अबू उबैदा बिन जर्राह रज़ी अल्लाह ताला अन्हु नबी अलैहिस्सलातु वस्सलाम खां इजाज़त घुरी अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मूंखे इजाज़त ॾियो ऐं कढा ऐं उन असाबी कपिड़ो ॾेई करे चक सां जंहिंसां उन असाबी जा उहे ॾंद निकिरी पिया। ॿुधा त केतिरे क़दुरु गहरो लॻल हूंदियूं
जंहिंमें मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा ॾंद मुबारक शहीद थिया। एतिरियूं अज़ियतूं तकलीफ़ुनि जे बावजूद बि आशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह ताला अन्हा सवाल करे थी त अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन खां वधीक तव्हांखे कॾहिं तकलीफ़ पहुती? फरमाई त आशा हा, मूंखे ताइफ़ में जेके तकलीफ़ूं मूंखे अज़ियतूं ॾिनियूं हुयूं इहे हिन उहद जे ज़ख़्मनि खां बि वधीक तकलीफ़ूं, जंहिंजे अंदरि रब्बुल आलमीन खे एतिरे क़दुरु नबी अलैहिस्सलाम जी तकलीफ़ ॾिसी करे जिब्रील अलैहिस्सलाम सां गॾु पहाड़नि जे मलाइके मोकिलियईं त मुंहिंजे पैगंबर खां सिर्फ़ु इजाज़त वञी वठो। जेकॾहिं इजाज़त ॾिए त इन ताइफ़ वारनि खे इन ॿिनि पहाड़नि जे विच में जेको शहर उनखे पाण में पीही छॾियो, ख़तमु करे छॾियो। नबी अलैहिस्सलाम खां इजाज़त तलब कई मलाए, फरमाए त न, जेकॾहिं ही मूंखे सुञाणनि हा त मूंसां ईअं न कनि हा, जेकॾहिं इन्हनि खे न शायदि अल्लाह जे औलाद मां कंहिंखे हिदायत ॾे। नबी अलैहिस्सलाम खे इख्तियार आहे, अल्लाह जे तरफ़ां उहा ताक़त आहे, सिर्फ़ु ज़बान सां मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे चवे त इनखे ख़तमु कयो, इनखे पीही छॾनि, पर नबी अलैहिस्सलाम जे लाइ बददुआ न कई। इन जे करे मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे हिन आयत ते ख़ुशी थी, क़ुल या इबादियल्लज़ीना असरफू अला अनफुसिहिम, प्यारे पैगंबर अलैहिस्सलाम जिन खे रब्बुल आलमीन न्यापो ॾेई करे मोकिलियईं किन जे लाइ? ओ मुंहिंजा पैगंबर अलैहिस्सलाम मुंहिंजनि उन्हनि बाननि खे ई मूं रब जो न्यापो ॾे। मुझा अल्लाह कहिड़ो न्यापो ॾियां? क़ुल या इबादियल्लज़ीना असरफू अला अनफुसिहिम, ओ उन्हनि मुंहिंजनि बाननि खे ई मूं रब जो न्यापो ॾे जिन पंहिंजे मथां ज़ुल्म कया आहिनि, जिन नाफ़रमानियूं कयूं आहिनि, मूं अल्लाह जो उन्हनि खे न्यापो ॾे। क़ुल या इबादियल्लज़ीना असरफू अला अनफुसिहिम ला तक़नतू मिन रहमतिल्लाह, ओ मुंहिंजनि बाननि खे ई न्यापो ॾे त मूं रब जी रहमत मां मायूस न थियनि। इन्नल्लाह यग़फिरु ज़ुनूब जमीआ, बेशक रब्बुल आलमीन जे सभिनी गुनाहनि खे माफ़ कंदड़ आहे, छो त इन्नहू हुवल गफूरुर रहीम, छो त तव्हांजो पालींदड़ अल्लाह बेहद मेहरबान आहे, जंहिं रब्बुल आलमीन जे मेहरबानी जी का हद ई कान्हे का। अब्बे जे मेहरबानी जी बि हद आहे, अमड़ जी मेहरबानी माझ जी बि हद आहे, पर परवरदिगार जे माझ जी अल्लाह रब्बुल आलमीन तो फरमाए का हद ई कान्हे का। उन रब्बुल आलमीन उन्हनि गुनहगारनि जे लाइ ख़ुशबी ख़बरी ॾिनई त उन्हनि मुंहिंजनि बाननि खे मुंहिंजा पैगंबर हो न्यापो ॾे जिन पंहिंजे मथां ज़ुल्म कया आहिनि, मूं रब जूं नाफ़रमानियूं कयूं आहिनि, उन्हनि खे चओ त मुंहिंजी रहमत मां मायूस न थियनि। प्यारे पैगंबर अलैहिस्सलाम जिन खे हिन आयत जे मथां इन जे करे ख़ुशख़बरी ॾिनी, इन जे करे ख़ुशी थी जो गुनहगारनि जे लाइ अल्लाह हिन आयत जे अंदरि तसली ॾिनई। प्यारे पैगंबर अलैहिस्सलाम जिन फरमायो तंहिंजे करे त ही आयत जेका आहे पूरे अल्लाह जे क़ुरान जे अंदरि यानी ख़ुशख़बरी वारी आयत आहे। अल्लाह रब्बुल आलमीन मुझा मोहतरम भाइरो दोस्तो इन मौके में अल्लाह असां तव्हांखे फ़ाइदे हासिल करण जी तौफ़ीक़ ॾे। अॼु अल्लाह मौक़ो ॾिनो आहे, ख़ताकार आहियूं, गुनहगार आहियूं, पर रब जी रहमत मां मायूस न थियूं। प्यारे पैगंबर अलैहिस्सलाम जिन फरमायो तव्हां ॿिनि शयुनि जो क़दुरु कयो, हिकु हिन वक़्त जो ऐं ॿियो हिन सिहत जो। अल्लाह जेका सिहत ॾिनी आहे न उहा रब जी असां तव्हांजे मथां नेमत आहे, ऐं ही वक़्त जेको आहे ही वक़्त बि अल्लाह जी तरफ़ां हिकिड़ी नेमत आहे। हिकिड़ो दफ़ो अल्लाह जो ॾिनो आहे, इहो वक़्त वरी कोन मिलंदो। जेसीं ताईं ही ज़िंदगी आहे, हिन रूह जो जिस्म सां तालिक आहे, तेसीं ताईं असां तव्हांखे मौक़ो आहे।
अल्लाह ही वक़्त ॾिनो आहे। अॼु रब गफ़ूर रहीम आहे। अॼु अल्लाह असां तव्हां गुनहगारनि खे तसली पियो ॾे, एतिरे क़दुरु जो रब्बुल आलमीन दावत ॾे पियो, वसारिऊ इला मग़फ़िरतिन मिन रब्बिकुम व जन्नतिन अर्जुहा अस्समावातु वल अर्ज़ उइद्दत लिल मुत्तक़ीन। रब्बुल आलमीन दावत ॾे पियो, तव्हां डोड़ो, तव्हां अगराई कयो, यानी जीअं तव्हां दुनिया जे कमनि जे अंदरि हिक ॿिए खे पहुचण जी तव्हां कोशिशि कयो था, अहिड़े तरीक़े सां रब्बुल आलमीन थो फरमाए तव्हां अगराई कयो, तव्हां पहल कयो, तव्हां डोड़ो। छाजे लाइ? अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो त मुंहिंजी मग़फ़िरत जे लाइ तव्हां अगराई कयो, तव्हां डोड़ो। उन जन्नत जे लाइ जंहिंजी वेकराई आसमान ने ज़मीन जे बराबर आहे। ऐं अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो उहा परहेज़गारनि ऐं मुत्तक़िन जे लाइ बणाई वई आहे। अॼु रब्बुल आलमीन असां तव्हांखे मौक़ो ॾिनो आहे, पालींदड़ अल्लाह जूं नाफ़रमानियूं कयूं, उन जूं नेमतूं खाई करे उन जूं नाफ़रमानियूं करियूं, तंहिंजे बावजूद बि ॿुधाए त केतिरो असांखे भाए थो। छो? उहो असांजो रब आहे, असीं हुनजा बाना आहियूं, हू पालींदड़ आहे, असांजो राज़िक़ आहे, असांजो ख़ालिक़ आहे, असांजो मालिक आहे, उनखे असां सां मुहबत आहे। तव्हां ॾिसो न, ही पालण जे करे केतिरी इंसान खे मुहबत थिए थी। हिकु त औलाद आहे, पंहिंजो लफ़्ज़ जिगर औलाद आहे, बच्चो आहे, पर हिकिड़ो अहिड़ो औलाद आहे जंहिं औलाद खे इंसान सिर्फ़ पाले थो, परवरिश करे थो। औलाद कंहिं ॿिए जो आहे, सिर्फ़ पालियो हिन आहे। जीअं मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ैद रज़ियल्लाहु ताला अन्हु खे पालियो हो, पुटु कंहिंजो हो? हारिस जो हो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पुटु कोन हो, पुटेल हो, पर एतिरी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे हुन सां मुहबत हुई जो माण्हू चवंदा हुआ ज़ैद बिन मोहम्मद, ही ज़ैद मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पुटु आहे। एतिरे क़दुरु मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ैद रज़ियल्लाहु ताला अन्हु खे भाईंदो, सिर्फ़ु छाजे करे त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे पालियो। पोइ जॾहिं इहा आयत नाज़िल थी त मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कंहिंजो पीउ न आहे, यानी जेके चवनि था त ज़ैद बिन मोहम्मद इहो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पुटु न आहे। अल्लाह रब्बुल आलमीन इहा एतिरे क़दुरु इहा आयतुनि जे शान में नाज़िल कई। उन खां बाद में सहाबा चवंदा त हे हारिस जो पुटु आहे, न त एतिरी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मुहबत हूंदी जो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे चवंदा, जे मुतलिक़ चवंदा त ज़ैद मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पुटु आहे। बज़ा औक़ात अहिड़ा मसइला दरपेश ईंदा हुआ जो सहाबा नबी अलैहिस्सलातु वस्सलाम खे चई न सघंदा हुआ। पोइ ज़ैद रज़ियल्लाहु ताला अन्हु खे अॻु में कंदा त तव्हां पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां पुछो, यानी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे एतिरे क़दुरु मुहबत हुई। इहा छाजे करे? सिर्फ़ परवरिश जे करे, पालण जे करे। ॿुधायो त अल्लाह असांजो हक़ीक़ी पालींदड़ आहे। ही त नेमतूं असांखे अल्लाह ॾिनियूं आहिनि, असीं सिर्फ़ आरज़ी हिन जा पालींदड़ आहियूं, परवरिश कंदड़ आहियूं। हक़ीक़ी परवरिश कंदड़ अल्लाह। ॿुधाए त पोइ अल्लाह खे असां सां मुहबत केतिरे क़दुरु हूंदी? असीं रब खे वणूं था, गुनहगार बि वणूं था, नेकोकार बि वणूं था। इन जे करे अल्लाह तबारक ताला ते गुनहगारनि जे लाइ तसली ॾिनी आहे त अल्लाह रब्बुल आलमीन तो फरमाए त मुंहिंजा पैगंबर मुंहिंजे उन गुनहगार ॿारनि खे न्यापो ॾे त मुंहिंजी रहमत मां मायूस न थियनि। बेशक मां बेहद मेहरबान आहियां ऐं तव्हांजे सभिनी गुनाहनि खे माफ़ कंदड़ आहियां। इन जे करे अल्लाह तबारक ताला असां तव्हांखे वक़्तु ॾिनो आहे ऐं उन वक़्त जे क़दुरु कंदे अल्लाह जा बाना इन वक़्त जी करे बेक़दरी कोन कंदा आहिनि। क़दुरु कीअं त उन मौत खां अॻे अॻे असीं पंहिंजे अल्लाह खे राज़ी करे वठूं। ऐं मौत अल्लाह मख़फ़ी रखियो आहे, जंहिं ते कंहिंखे बि काइनात में अल्लाह वाक़ुफ़ नाहे कयो। कंहिं वक़्तु बि अची सघे थो। अल्लाह चवे थो इक़्तरब लिन्नास हिसाबुहुम वहुम फी ग़फ़लतिन मुक़रिऊन। ऐं इंसान तुझे हिसाब किताब जो ॾिहाड़ो त क़रीब आहे, बल्कि तूं त ग़फ़लत में आहीं।
अन करीब हिनखे क़ब्र जे अंदर चंद कलाकनि खां बाद वञिणो आहे, जो हिसाब किताब थियणो आहे। पर ही इंसान ग़फ़लत में आहे। अल्लाह हिन मौत खे मफ़ी रखियो आहे। इन जे करे अल्लाह जा माना इन कॾहिं जो इंतज़ार न कंदा आहिनि। अञा वक़्तु पियो आहे, तौबा कंदासीं, रब खां माफ़ी घुरंदासीं, पर अञा त मां सिहतमंद आहियां, तंदुरुस्त आहियां, जवान आहियां। न, अल्लाह रब्बुल आलमीन कंहिं वक़्तु बि पंहिंजे हिन बाने खे घुराए सघे थो, कंहिं वक़्तु बि मौत अची सघे थो। इन जे करे अल्लाह जा बाना जॾहिं बि उन्हनि खां का नाराज़गी रब्बुल आलमीन जी करे वेठंदा आहिनि, पंहिंजी रब्बुल आलमीन जी नाफ़रमानी करे वेठंदा आहिनि, फौरन पंहिंजे अल्लाह तबारक तआला खां माफ़ी तलब कंदा आहिनि। ही अंबिया जो शेवो आहे। कंहिंजो शेवो आहे? अंबिया अलैहिस्सलाम जो। पैगंबरनि खां बि जॾहिं ग़लती थी आहे, फौरन पंहिंजे अल्लाह खां माफ़ी तलब कई आहे। तव्हां ॾिसो, नूह अलैहिस्सलाम खे रब मना कई त मूंखे नाफ़रमान जे लाइ मूंखे न चवजांइ, पर पुट खे ॿुॾंदे ॾिसी नूह अलैहिस्सलाम खां उहा ॻाल्हि जी भुल थी वई। अंबिया जी ग़लती छा आहे? भुल आहे, वेसर आहे। असां जूं ग़लतियूं ॼाणी ॿुधी इरादतन ग़लतियूं आहिनि, पैगंबर जूं ग़लतियूं कोन्हनि। मूसा अलैहिस्सलाम फिरौनी खे मारे विधो, पर इरादतन न। पैगंबर जो धक हो, उनजो इरादो कोन हो। इहा ग़लती अंबिया अलैहिस्सलाम जी भुल आहे। नूह अलैहिस्सलाम खां इहा वेसर थी वई जो अल्लाह रब्बुल आलमीन मना कईंसि, उन जे बावजूद पुट जे लाइ हथ कई। अल्लाह दड़को ॾिनेसि, इन्नी आइज़ुका अन तकून मिनल जाहिलीन। अल्लाह दड़को ॾिनेसि रब्बुल आलमीन खे। अर्ज़ छा थो करे? क़ाल रब्बि इन्नी अऊज़ु बिक अन असअलका मा लैसा ली बिही इल्म व इल्ला तग़फिरली व तरहमनी अकुम मिनल ख़ासिरीन। रब खां सवाल कई पुट जे लाइ, अल्लाह दड़को ॾिनीसि पुट जी त पचर छॾे करे, पर अल्लाह रब्बुल आलमीन यादो छा पियो करे? ओ मुंहिंजा अल्लाह, मां इन तुंहिंजी कावड़ खां, मां अल्लाह तुंहिंजी नाराज़गी खां, मुंहिंजा अल्लाह मां पनाह तलब कयां थो। ओ मुंहिंजा पालींदड़ अल्लाह, जेकॾहिं मूंखे माफ़ न कई, मूं ते रहम न कई, मूं ते बाझ न कई, त मुंहिंजा अल्लाह मां त नुक़सान वारनि मां थींदुसि। इहा आहे अंबिया अलैहिस्सलाम जी सिफ़त। अल्लाह नाराज़ थी पियो, फौरन पंहिंजे रब्बुल आलमीन यादो अल्लाह खां माफ़ी तलब कर। मूसा कलीमुल्लाह खां ग़लती थी, अल्लाह रब्बुल आलमीन खे छा थो चए? क़ाल रब्बि इन्नी ज़लमतु नफ़्सी फ़ग़फ़िरली फ़ग़फ़र लहू इन्नहू हुवल गफ़ूरुर रहीम। अल्लाह रब्बुल आलमीन खां फौरन माफ़ी तलब कई, अल्लाह जादो फौरन इस्तग़फ़ार कई। ही अंबिया अलैहिस्सलाम जो शेवो। अल्लाह ने नाराज़ थी पियो, फौरन पंहिंजे अल्लाह तबारक तआला खां माफ़ी तलब कर। आदम अलैहिस्सलाम अम्मा हवा खां ग़लती थी वई, अल्लाह नाराज़ थी पियो, फौरन पंहिंजे अल्लाह ॾे रुजू। अल्लाह जादो आजिज़ी इंकिसारी एतिरे क़दुरु उनजी आजिज़ी अल्लाह खे पसंदि आई, निदामत पसंदि आई, परेशानी पसंदि आई, जो अल्लाह तबारक तआला उन्हनि खे कलमात पाण पियो सेखारे। फ़तलक़ा आदम मिन रब्बिही कलमातिन फ़ताब अलैहि इन्नहू हुवत तव्वाबुर रहीम। पाण पियो कलमात सेखारे, एतिरी आजिज़ी, एतिरी इंकिसारी, जो अल्लाह रब्बुल आलमीन जादो उहे ज़ारो कतार ॻोढ़ा किरनि था, जो रब खे बाझ अची वई, कलमात पाण पियो सेखारे। ऐं उहे कलमात कहिड़ा? क़ाला रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्न मिनल ख़ासिरीन। ओ मुंहिंजा अल्लाह, असां त पंहिंजे मथां ज़ुल्म कयो आहे। जेकॾहिं मुंहिंजा अल्लाह तूं असांखे माफ़ न कंदे, असां ते रहम न कंदे, त मुंहिंजा अल्लाह असां नुक़सान वारनि मां थींदासूं। ही अल्लाह रब्बुल आलमीन, मुंहिंजा प्यारा भाइरो, असां तव्हांखे ही वाक़ियात ॿुधाए पियो। एतिरे क़दुरु जो इमामुल अंबिया मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे रब्बुल आलमीन नसीहत करे थो।
फसब्बिह बिहम्दि रब्बिका वस्तगफिर। ओ मुझा प्यारा पैगंबर तू पंहिंजे रब्बुल आलमीन जी हमद ऐं सना तारीफ़ बयान कर ऐं घणे खां घड़ी तू रब्बुल आलमीन जाॾो इस्तग़फ़ार कर। प्यारे पैगंबर अलैहिस्सलाम जिनके मथा जै वक्त यह आयत नाज़िल थिया प्यारे पैगंबर अलैहिस्सलाम जी प्यारी घरवारी मोमिनन जी मां फरमाए थी मां मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे भरसा रात जो क़यामुल लैल जै वक्त पैगंबर अलैहिस्सलाम कंदा हा और मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे घर में सुतल हुंदी हस और नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के रुकू जी हालत में सजदे जी हालत में या दुआ पढ़ंदे ॿुधंदे सुब्हानकल्लाहुम्मा रब्बना व बिहम्दिका अल्लाहुम्मा ग़फ़िरली। अल्लाह जो प्यारो पैगंबर आहे हिन आयत जे लहण खां पोइ रुकू ऐं सजदे जे अंदरि छा था चवनि सुब्हानकल्लाहुम्मा रब्बना व बिहम्दिका तमाम तारीफ़ रब्बुल आलमीन जे लाइ सुब्हानकल्लाहुम्मा रब्बना व बिहम्दिका अल्लाहुम्मा ग़फ़िरली। ओ मुझा अल्लाह तू मूंखे माफ़ अता फरमा जै मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दामन में हिकिड़ी ग़लती कोन्हे। अल्लाह जो पैगंबर ग़लतियुनि खां मासूम आहे उन जे बावजूद बि मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अल्लाह तरग़ीब ॾियो पियो इस्तग़फ़ार जी ऐं मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चए पियो सुब्हानकल्लाहुम्मा रब्बना व बिहम्दिका अल्लाहुम्मा ग़फ़िरली। असांजो वार वार गुनाहनि में भरियल आहे वरी बि गुनाहनि खे छॾियो कोन अथऊं उन्हनि ते का पशेमानी कोन्हे का निदामत कोन्हे का परेशानी कोन्हे घुमूं पिया फिरूं पिया पा परवाह कोन्हे। ॿुधायो पोइ अल्लाह परवाह कंदो छा हू मजबूर या असां मजबूर असां मुहताज ऐं असीं अरडाई कयूं हू आजिज़ी करे हू मुतकब्बिर आहे हू बेनियाज़ आहे हू बेपरवाह आहे असीं उन जाॾो फ़क़ीर थी करे पोइ अल्लाह जाॾो इस्तग़फ़ार न कयूं त रब छा थो चवे अल्लाह रब्बुल आलमीन इन जे करे रब्बुल आलमीन फरमाए थो जेके मुंहिंजा पाना आहिनि उहे ईअं न कंदा आहिनि वल्लज़ीना इज़ा फ़अलू फ़ाहिशतन औ ज़लमू अनफुसहुम ज़करुल्लाह फस्तग़फ़रू लिज़ुनूबिहिम व मन यग़फ़िरु ज़ुनूबा इल्लल्लाह व लम युसिर्रू अला मा फ़अलू व हुम यअलमून। जॾहिं उन्हनि खां का बि ग़लती थी पवंदी आहे का नाफ़रमानी करे विझंदा आहिनि फौरन रब्बुल आलमीन खे यादि कंदा आहिनि। वल्लज़ीना इज़ा फ़अलू फ़ाहिशतन औ ज़लमू अनफुसहुम ज़करुल्लाह फस्तग़फ़रू लिज़ुनूबिहिम व मन यग़फ़िरु ज़ुनूबा इल्लल्लाह वो फौरन रब्बुल आलमीन खां उन ग़लतीअ जी माफ़ी तलब कंदा आहिनि ऐं रब्बुल आलमीन तो फरमाए त केरु आहे जेको मूं रब्बुल आलमीन खां अलावा उहा जे ग़लतियुनि खे माफ़ करे। ए रब जा बाना आहिनि कॾहिं बि मौक़े खे ज़ाया न कंदा आहिनि। ग़लती थी वई फौरन पंहिंजे अल्लाह खां उन ग़लती जी माफ़ी तलब कंदा आहिनि या अल्लाह जे बाननि जी निशानी आहे उलाइका जज़ाहुम मग़फ़िरत। अल्लाह उन्हनि पंहिंजनि बाननि खे बदिलो छा ॾिनो आहे माफ़ी पर घुरबी त मिलंदी न उहा ग़लती जंहिं तां अल्लाह नाराज़ थियो आहे उन ग़लतीअ खे सभ खां पहिरियां छॾिणो पवंदो उन ग़लतीअ खे छॾिणो पवंदो ऐं पोइ उन ते निदामत ऐं परेशानी कबी त मुंहिंजे अल्लाह मूंखे मनह कई इन्हनि कमनि जी मूंखां उहा ग़लती थी उन ग़लतीअ खे छॾे करे उन ग़लती ते पशेमान थिए परेशान थिए पोइ पंहिंजे अल्लाह खां इहा माफ़ी तलब करे उन जे लाइ अल्लाह गफ़ूर रहीम आहे अल्लाह उन जे लाइ महिरबान आहे त रब्बुल आलमीन खां दुआ कयो अल्लाह तबारक तआला मूंखे अवां सभिनी खे पहिरियां त ग़लतियुनि खां अल्लाह असांखे बचाए पंहिंजे हिफ़ाज़त में रखे पर जेकॾहिं इंसान आहे प्यारे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो हर बनी आदम ख़ताकार आहे ऐं बहितरीन ख़ताकार हुआ जेको ग़लती करण खां पोइ फौरन तौबा करे थो। अल्लाह तबारक तआला मूंखे अवां सभिनी खे या इस्तग़फ़ार करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए व आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अमालिना मन
यहदिल्लाहु फला मुज़िल्ल लहु व मन युज़्लिल फला हादिय लहु व अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। व अनीबू इला रब्बिकुम व अस्लिमू लहू मिन क़ब्लि अन यातियकुमुल अज़ाब सुम्मा ला तुनसरून। अल्लाह रब्बुल आलमीन पहिरीं आयत जे अंदर असां तव्हांखे ख़ुशख़बरी ॾिनी ए गुनाहगारो मुझी रहमत मां मायूस न थियो, मां अव्हां जे सभिनी गुनाहनि खे माफ़ कंदड़ आहियां। लेकिन हिन पोयां आयत जे अंदर अल्लाह तबारक ताला ख़बरदार बि कयो आहे। अल्लाह तबारक ताला असां तव्हांखे हिन वक़्त जे क़दर जी अहमियत ॾियारी आहे। रब्बुल आलमीन तो फरमाए अव्हां फरमान बरदार थियो, उन ॾींहं खां अॻे अॻे थियो जो अव्हां जे मथां अचानक पकड़ अची वञे, यानी अव्हां जे मथां मौत अची वञे ऐं पोइ तव्हांखे मोहलत ॾिनी न वञे। छो त अल्लाह गफ़ूर रहीम बि आहे त अल्लाह वाहिदुल क़हार बि आहे। बाझ करे त अंबार गुनाहनि खे माफ़ करे छॾे जॾहिं पानू माफ़ी तलब करे, पर जेकॾहिं वक़्त विञाइण खां बाद में जेकॾहिं इंसान चाहे केतिरी बि आजिदी करे, केतिरी बि फरमान बरदारी जी दावा करे, केतिरी बि इस्तग़फ़ार करे, अल्लाह तबारक ताला को क़बूल कोन थो करे। छो त हीउ रब जो कानून आहे। व अनीबू इला रब्बिकुम व अस्लिमू लहू मिन क़ब्लि अन यातियकुमुल अज़ाब सुम्मा ला तुनसरून। तव्हां फरमान बरदार थियो, उन ॾींहं खां अॻे अॻे थियो जो अव्हां जे मथां अचानक मौत अची वञे, पकड़ अची वञे ऐं पोइ तव्हांखे मोहलत ॾिनी न वञे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त तौबा जा दरवाज़ा कॾहिं बंदि थियनि था जंहिं वक़्तु सिज बजाए हिन मशरक़ जे मग़रिब खां निकिरंदो, यानी तौबा जा दरवाज़ा बंदि आहिनि। हाणे इंसान केतिरी बि तौबा करे अल्लाह तौबा क़बूल कोन कंदो। ऐं अल्लाह तबारक ताला सूरह निसा जे अंदरि रब्बुल आलमीन छा थो फरमाए त तौबा जा दरवाज़ा कॾहिं बंदि थियनि था ऐं कॾहिं अल्लाह तौबा क़बूल कोन थो करे। अल्लाह रब्बुल आलमीन छा थो फरमाए, लैसत तौबा, अल्लाह तो फरमाए त इन जी तौबा क़बूल थियणी कान्हे। हेॾा अल्लाह पहिरियां छा फरमाई, वसारियू इला मग़फ़िरतिन मिन रब्बिकुम, तव्हां अगराई कयो, तव्हां पहल कयो मूं रब्बुल आलमीन जे मग़फ़िरत जे तरफ़। ऐं हिते रब्बुल आलमीन छा फरमाई त लैसत तौबा, इन जी तौबा क़बूल थियणी कान्हे कंहिंजी। लैसत तौबा लिल्लज़ीना यअमलूना सय्यात हत्ता इज़ा हज़र अहदहुमुल मौत क़ाल इन्नी तुब्तु अल-आन। रब्बुल आलमीन तो फरमाए जंहिं वक़्तु असां जा